परमेश्वर केर वचन सुने के लागिन आज सुंदर मौसम और सुंदर समय रौरे मन के दान करलक परमेश्वर के लखो लख धन्यवाद होगा। आज के वचन लेवल जाहे दूसरा राजा 2 अध्याय पाद संख्या 1 से 14। जब इलिया के स्वर्गारोहण के समय हो गलक और उसी समय में इलिया इलिसा के साथ में अलग होए के लगिन कोशिश करा थे, लेकिन इलिसा इलिया के साथ में अलग होए के लगिन कोशिश नहीं करा थे। और उसी समय में इलिसा कोशिश नहीं करा थे इलिया के साथ में अलग होकर लगिन। और उसी समय में इलिया इलिसा के कहा थे, इलिसा, तो मोर ठिन ले का चाहथिस? इलिसा इलिया के कहला, मोय तोर जे आत्मा है वो आत्मा से दुई गुना मैं चाहत हूँ। इलिया उसी टाइम में एलिसा के जवाब दिलक, ठीक है, मैं देबो, लेकिन जब निकी मैं स्वर्ग राज जाबो और उसी टाइम में अगर मुके तुम देख पाबे, तब जे रिक्वेस्ट करिस आत्मा के बारे में वो आत्मा मिल जाई। अगर स्वर्ग राज जाए के समय में मुके देख नहीं पाबे, तब वह आत्मा के नहीं पाबे। और ऐसन बातचीत चलते चलते अचानक अग्निमय रथ और अग्निमय घोड़ा आई गलक और इलिसा और इलिया के अलग कर दिलक और बड़े तूफान के साथ में इलिया के स्वर्गराज उठाई में ले गए। जब इलिया के स्वर्गराज उठाई को ले जात हैं और उसी टाइम में इलिसा आकाश के ओर नजर डाल कुम इलिया के चिल्लाए चिल्लाए कुम कहा थे, हाय पिता, हाय पिता। रकम चिल्लाए चिल्लाए के स्वर्ग के ओर देखा थे और कहा और देखा थे, इलिया स्वर्गराज चल जाते। जब इलिया स्वर्गराज जल जाते, आकाश के बीच में जब पहुँच गलक, इलिया इलिसा के नज़र से अलग हो गलक। जब इलिया इलिसा के नज़र से जब अलग हो गलक और उसी टाइम में इलिसा अपन कपड़ा के फड़ा कर दिलक और दुई भाग में फड़ा कर दिलक और इलिया के जे चादर गिर रहे, वह चादर के उठाए कुम जर्दन नदी के किनार में आई गलक और वह चादर के ले करके जर्दन नदी के पानी के वो पीट दिलक। जब पीट दिलक और कहा थे, एलिया के परमेश्वर यहोवा कहाँ आहिस? और उसी के साथ साथ में जर्दन नदी के पानी दुई भाग में बंटवारा हो गलक और सही सलामत से जर्दन नदी पार हो कुम इलिसा आई गलक। आज हम निमान देखबो, इलिया परमेश्वर के भक्त रहे और इलिया परमेश्वर के भक्त रहे के चलते इलिसा इलिया के नहीं छोड़त रहे और आखिरी तक ले इलिया इलिसा के नहीं छोड़लक और आखिरी तक ले रायकुम व पवित्र आत्मा के शक्ति के इलिसा ले कुम छोड़लक। तो उसी तरह हमनी मन आज परमेश्वर के और परमेश्वर के बेटा के साथ में अगर हमनी मन सुंदर संगाति रखबोई, हमनी मन के परमेश्वर चाहे तो परमेश्वर के बेटा यीशु मसीह हमनी मन के पवित्र आत्मा के शक्ति देवी और उ पवित्र आत्मा के शक्ति के द्वारा हमनी मन अगर बीमारी के लागिन प्रार्थना करबोई, बीमारी चंगाई हो जाई और दुष्टात्मा के लागिन अगर हमनी मन प्रार्थना करबोई, दुष्टात्मा भाग जाई। लेकिन हमनी मन इलिया और इलिसा के तरह हमनी मन सुंदर संगाति रहे के लागी और उसी तरह हमनी मन अगर परमेश्वर के साथ में और परमेश्वर के बेटा के साथ में हमनी मन सुंदर संगाति रखबे, तो जरूर हमनी मन इलिया जे रकम इलिसा के अपन पवित्र आत्मा के दुई भाग दिलक, उसी रकम उसी तरह हमनी मन परमेश्वर चाहे तो यीशु मसीह के ठिन से हमनी मन पवित्र आत्मा के शक्ति मिल जाए। अवा हमनी मन इलिसा और इलिया के तरह हमनी मन जीवन के व्यतीत करे के लिए कोशिश करबोई। सदरी चैनल से विदा लेते हुए सब जन के एक साथ फिर से यीशु सहाय।